संगवारी हो, कइसे हो आप सब मन हा? सबेरे सबेरे से देख सकथो, मोर काम बूता चालू हो गे रहिस हवे। ओकर बाद एकरा संगवारी हो, सबेरे ही मेहा धो के डाल दे रहेंव चावल ला सुखाए बर। त बस अभी कपड़ा डाले बर छत आहों ना, त एला एक परत के अउ मेहा थोड़ा से खो दे हों, मतलब थोड़ा इसे हाथ लगा देबे ना, त का होथे, जो बंधाए बंधाए टाइप के रहिथे ना, वो बढ़िया से मिल जथे। त बस नीचे के ऊपर हो जथे, त ओकर से ओहा बढ़िया जल्दी सूख जथे। त चलो संगवारी हो, एला फैला देथों, फिर आप मन से मिलथों। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। देख सकथव आप मन हा, सबेरे से ही मोर काम बूता चालू है संगवारी हो। आप मन से मिले के अभी समय मिलथे, त जस्ट अभी मेहा नहा वहा के आके कपड़ा उपड़ा डाले हों। अउ आज ही मोर लइका मन के पेपर शुरू आज से, त लइका मन हा सबेरे से चल दे हे स्कूल पेपर देवाए बर संगवारी हो, अउ जल्दी से ओमन ह आ भी जथे। त अभी शायद 12 बज गे हे, अउ ओमन ह 1:30 बजे तक के आ जही। त बिकट घाम लग गे, कनकी उनकी ला थोड़ा फैला हूँ। सबेरे से धो कनकी ल डाल दे रहे हूँ, आटा खतम हो गे संगवारी हो चावल वाले, त ओला पिसवाहूँ कहिके। त ये देखो बिकट घाम लगत है ना, त चलो नीचे चलथन। नाश्ता वास्ता तो हो गे, अब खाना वाना बनाहूँ मैं ह, है ना। एक परत तो बन गे हे, अब दूसरइया बनने वाला है। त चलो फिर मिलथों आप मन से थोड़ा देर बाद, अउ नीचे जाके, है ना। त संगवारी हो, दोपहर में खाना वाना खाए के बाद म मैं ह लग गे रहूँ वीडियो अपलोडिंग म। अउ अभी मैं आहूँ शाम के समय किचन म, त चाय रख देथंव। अउ अभी सब्जी वाले भैया आए रहिस ना, त कुछ कुछ सब्जी भी मैं ह ले ले हूँ। अउ काव्या के पापा बहुत सारा मंगा ले हे जिमी कांदा। त चलो आप मन ला दिखाथंव संगवारी हो, कतेक अकन मंगा हे तेला, दू दू बोरी मंगा ले हे। अउ अभी के बात नहीं, हर साल हमर घर वतना आथे, अउ हर साल जे ओकर खोइला होथे संगवारी हो। त चलो फिर आप मन ला दिखाथंव मैं ह बैक कैमरा से, अउ चढ़ा देथंव चाय। संगे म काव्या कहाथे कि मम्मी फ्राई आम्स तल दे कहिके, त वहू ला मैं ह तल देथंव, फिर आप मन से मिलथंव। त ए देखो संगवारी हो, अभी भैया आए रहिस हवे सब्जी वाला, त मैं ह टमाटर ले ले हूँ, गोभी ले हूँ, मटर ले हूँ, अउ बस कुछ कुछ रेसिपी बर के मैं ह ले लेथंव, आथे तब भी, या फिर ऐसे भी जरूरत पड़थे ना, त मैं ह ले लेथंव। थोड़ा बहुत बर्तन ह पड़े हे, जैसे कि आप मन ला दिखिस, मतलब रखा हे, मांजना हे। अउ एकरा देख सकथो, काव्या के पापा मंगा हे बहुत सारा जिमी कांदा। जिमी कांदा के बहुत सारा रेसिपी आप मन ला मिलही, है ना। अब त देख सकथो, एला खोइला ओइला करके हमन ह रख देथन, बहुत पसंद करथे। ऐसे कहिके ओहा जे हर साल अतना मंगा लेथे, अतना या एकर से ज़्यादा भी मंगा लेथे। त चलो संगवारी हो, अब मैं ह तलथंव फ्राई आम्स लइका मन बर। बहुत ज़्यादा जिद करत, त पहले थोड़ा साफ वाफ कर देथंव, ओकर बाद फिर तलथंव। त बर्तन ला एक साथ ही धोहूँ करके मैं ह बस साइड कर देहूँ। सब्जी वाले क्रॉकरी वही म खाली कर देथंव संगवारी हो, त बस खतम हो गे हे। अउ ऐसे ही रहिथे, है ना, कभी कभी मन भी नहीं करे। अभी खाना वाना खाए के बाद कुछ कर ऐसे कहिके, तब बर्तन ला जो है बाद में धो देथंव या रेसिपी करथंव त साथ में ही धो देथंव। अउ आज ना व्लॉग में आप मन आखिरी तक के जरूर से बने रहू। आप मन ला मैं कुछ दिखाने वाला हूँ। मोर माँ कितना सुंदर मोजा बनाए हे, तेला मैं आप मन ला दिखाने वाला हूँ। ओकर वीडियो हे, अगर आप मन ला हो सकथे समझ में आए त आप मन बना सकथो ओ तरीका से। त मोर बहिनी वीडियो करके भेजिस संगवारी हो, त मैं वो क्लिप ला जो है ऐड कर दे हूँ आज के व्लॉग में। एकर बाद आप मन ला बहुत बढ़िया व्लॉग जो है डेली रूटीन के मिलने वाला है। तब जरूर से आप मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लेव, जे मन नहीं करे हो ते मन हा। त एकरा संगवारी हो चकरी नड्डा तल देथंव, अउ मैं हा ये सब चीज़ रखथंव लइका मन बर, काबर कि कभी भी मोला खाए के मन होथे ना, फिर एला घर में ही तल दो त सही रहिथे, है ना। वैसे बाजार से भी कभी जाथन ना त लेके आ जाथन, पर मैं कोशिश करथंव कि घर के ही देंव अधिकतर, ऐसे कहिके। अउ घर में ही केक, कप केक, ये सब चीज़ मैं ह बना के लइका मन ला दे देथंव। त आज मैं कप केक भी बनाहूँ, त कप केक के रेसिपी तो आप मन ला मैं नहीं दे पाहूँ संगवारी हो, बहुत जल्दी कोई भी वीडियो मैं बनाहूँ, मैं कप केक के रेसिपी जो है जरूर से आप मन ला दूहूँ। त ये देखो संगवारी हो, एकरा मैं ह बढ़िया से फोड़ ले हूँ नड्डा वड्डा ला, चिप्स ला, ये सब चीज़ ला। त फोड़त फोड़त बहुत समय हो गे रिहिस हवे, देख सकथो आप मन ह नजदीक से। त चलो एला दे देथंव मैं ह लइका मन ला, फिर साफ वाफ करके बर्तन वर्तन ला आप मन से मिलथंव। त ये देखो संगवारी हो, मैं ह फोड़ रहे हूँ फ्राई आम। चलो एला लइका मन ला दे देथंव, अउ मैं रख देथंव चाय, काबर कि चाय के संग म बहुत अच्छा लगथे। जब तक ओमन खात रही, चाय भी बन जाही। त चलो। एकरा देखो संगवारी हो, मेहा थोड़ा ही चॉकलेट पाउडर मोर कर बचे रिहिस हवे केक वाला, जो बाबू के बर्थडे में लाए रिहिस ना काव्या के पापा, आप मन देखे हो, ओ वाले ह। त ओकर बस अतकी बनिस हे, त तीनों कोई बर होगे, सोनम अउ श्रेयांश अउ काव्या तीनों कोई बर होगे हे तीन ठो कप म। त तीन ठो में बना दो संगवारी हो कप केक, अउ एमन बढ़िया से एंजॉय करत हे, बढ़िया खाइस हे, बहुत पसंद करथे। ए तरीका से मैं बना देथंव। त चलो एमन ला खान देथन, फिर आप मन से मैं ह मिलथंव, आप मन ला दिखाथंव एमन कइसे खात तेला। त एकरा लइका मन ह बहुत ज़्यादा खुश हो जाथे, अउ साथे में देखो काव्या के पापा भी अपन ऑफिस के वर्क करत हवय। त चलो संगवारी हो, मिलथंव आप मन से थोड़ा देर बाद। त ओकर बाद संगवारी हो कोई भी वीडियो मैं नइ कर पाएंव, त मोर मम्मी ह जो बनाए हे ना मोजा, ओकर वीडियो मोर बहिनी ह भेजे हे, त मैं कहेंव कि एला ऐड कर देथंव, आप मन ला एला दिखा देथंव, अइसे कहिके, है ना। त जइसे कि आप मन हमेशा मोला कथव ना मल्टी टैलेंटेड अइसे कहिके, त मल्टी टैलेंटेड माँ बाप से ही गुण आथे, है ना, बच्चा मन के में। त मोर माँ ह मल्टी टैलेंटेड हे संगवारी हो, बहुत सारा ओकर अंदर हुनर हे, गुण हे, ओला हर चीज़ बनाए बर आथे। संगे म वो शुरू से सिलाई करे हे, ब्लाउज, सूट, ये सब चीज़ हमन शुरू से मम्मी के ही हाथ के सूट वूट पहिने हन। त बस ओकर कारण से हमर मन के अंदर ही ये गुण हे। अउ मोर पापा भी गवर्नमेंट जॉब के संगे संग कारपेंटर हे, मतलब सोफा दीवान से लेकर ड्रेसिंग टेबल हर चीज़ ओला बनाए बर आथे, अलमारी वलमारी से लेकर सब चीज़ ओला बनाए बर आथे। त बस पापा भी मल्टी टैलेंटेड हे। अउ हमर यहाँ हमर भाई, मतलब सबो कोई ला सब गुण आथे, सब चीज़ हे सब भाई बहिनी के अंदर, माँ बाप से अइसे हे, है ना। अउ ये खुद के मुँह तारीफ नहीं, अइसे हवे ही संगवारी हो। मोर भाई भी बहुत ज़्यादा टैलेंटेड हे, ओकर अंदर भी बहुत सारा अइसे गुण हे, जो शायद ही बहुत झन कर रहय भी नहीं, है ना, फिर भी मतलब नहीं करे अइसे करके रहिथे। ओला भी सोफा, दीवान, ये सब चीज़ बनाए बर आथे, पर बिल्कुल वो ध्यान नहीं दे सब चीज़ म। त ये देख सकथव आप मन ह, एकर अम्मा ह बनाथे ऊन के मोजा। अउ इतना छोटे से इतना सुंदर से मोजा बना के तैयार कर देथे ना, मैं देखते रह गेंव। मैं कहेंव, अउ अभी से नहीं, शुरू से मम्मी बनाथे। हमन ह जब हमन के अगर सिंपल से अगर कोई फ्रॉक भी बनातिस ना, बहुत सुंदर ऊन के डिज़ाइन कर दे। त देखव आप मन ह, वो दिखाए के कोशिश भी करे कि जे मन ह एकर बारे में जानकार होही, ओला समझ में आ भी जाए। पर मोर ह दिमाग थाली वाली तो अपना बना लेथंव, पर ए मोजा बनाए में ना अभी तक मैं ध्यान नहीं दे हंव। अगर ध्यान दूँ तब हो भी जाही। त देख सकथव अपन पूरा पल्ला बना ले अउ ओला कइसे करके जोड़ के ना एकदम सुंदर से जूती बना देथे। ये देखो संगवारी हो, एकदम लास्ट फाइनल टच देने वाला हे माँ एला। अभी देखे म ही कितना सुंदर लगत हे, है ना। अउ ये कलर भी बहुत सुंदर हे। त एला ना मैं लेके आ गे हूँ, जब गे रहूँ ना, त एला लेके आ गे हूँ मैं ह, अउ बना के रखे रहिस हवे तेला। त मैं कहेंव कि एला मैं लेके जथों, अइसे कहिके, त मोर नाप के बनाहूँ करके बोले हे बहुत जल्दी। अउ ठंडी के मौसम में ते तरीका से आप मन ह बना सकथव। बस एकर जो बारीकी से वीडियो रही ना, मैं कभी जाके बैठ के करहूँ तब हो पाही, है ना, कि कइसे धरना हे, एकर जो स्टार्ट कइसे करना हे, कइसे बनाना हे। त एकरा देख सकथव, पूरा जो मोजा ला मम्मी ह अच्छा से जोड़ दे हे। ओकर बाद जब एला खोलही ना, फिर आप मन देखो, ये देखो, बतात हे कि यहाँ से इसे जोड़ दे हूँ, ऐसे करके। ये देखो आप मन ह, कितना सुंदर मोजा बन के तैयार हो गया है ना। आप मन ला भी बहुत पसंद आइस होही। छोटे बेबी जो न्यू बॉर्न बेबी ओकर बहुत अच्छा है, बहुत ही बढ़िया है, है ना। ये कतनो बड़े भी एला बनाए जा सकथे नाप के हिसाब से। त बस संगवारी हो, आज के व्लॉग में ज़्यादा कुछ भी नहीं रहिस है ना, सिंपल से बस समय नहीं मिल पाए, फिर भी थोड़ा थोड़ा सा क्लिप बनाए के कोशिश करे हों, दिखाए के कोशिश करे हों। त कैसे लगिस आज के व्लॉग हा, बताहू जरूर कमेंट बॉक्स में लिख के। अच्छा लगिस होही त प्लीज़ आप मन हा सब्सक्राइब कर लो चैनल ला, लाइक कर दो, शेयर कर दो ज़्यादा से ज़्यादा, अउ अपन मया दुलार ला ऐसे ही बनाए रखो। ये संझा कन के वीडियो संगवारी हो, देख सकथो आप मन हा, बढ़िया लगत हे नज़ारा, मैं थोड़ा सा कैप्चर करे हों, आप मन ला दिखाए के कोशिश करे हों। मिलत हों आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग, तब तक बर मोला दो विदा। नमस्कार संगवारी हो, जय भारत, जय छत्तीसगढ़। ऐसे ही मया दुलार बना के रखे रहो संगवारी हो हमेशा।